ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सुहैल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म अब तक जम्मो आयु वर्ग के पात्र लोगन मन ल 72,16,000 ले जादा कोरोना के टीका लगाए जा चुके हे। भारतीय खाद्य निगम ह प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के तहत जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल 70 लाख टन ले अधिक मुफ्त खाद्यान्न के आपूर्ति कर दे हवय। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 18वां कड़ी के प्रसारण काली 13 जून के करे जाही। कोरोना संक्रमण ल देखत श्रोता मन ले अपील हे कि लापरवाही झन बरतव अउ ए आसान उपाय के पालन करके सुरक्षित रहव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव अउ टीका जरूर लगावव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771-2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर लगातार घटत हवय। राज्य म पॉजिटिविटी दर गिर के 2.1 प्रतिशत रह गे हवय। काली होय करीबन 35,000 सैंपल मन के जांच म 741 लोगन मन ह संक्रमित पाए गिन। ओमन ल मिला के प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या अब 9,85,000 ले जादा हो गे हवय। एमा ले 9,56,000 ले जादा लोगन मन स्वस्थ घलो हो चुके हें। अभी के स्थिति म करीबन 16,000 मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हवय। उहें, प्रदेश म अब तक जम्मो आयु वर्ग के पात्र लोगन मन ल 72,16,000 ले जादा कोरोना के टीका लगाए जा चुके हे। इही बीच, कोरोना संक्रमण के मामला म आए कमी के बाद म प्रदेश के आने-आने जिला म जम्मो व्यावसायिक प्रतिष्ठान अउ दुकान मन ल खोले जाए के अवधि म लगातार छूट दे जावत हे। दुरूग, राजनांदगांव, महासमुंद, जांजगीर चांपा अउ कोंडागांव जिला म अब ले रतिहा 9 बजे तक दुकान मन खुलही। उहें, रायपुर अउ रायगढ़ जिला म दुकान मन ल बिहनिया 6 ले संझा 7 बजे तक खोले जाए के अनुमति दे गे हवय अउ रविवार के पूरा लॉकडाउन रही। भारतीय खाद्य निगम, एफसीआई, ह प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के तहत जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल 70 लाख टन ले अधिक मुफ्त खाद्यान्न के आपूर्ति कर दे गे हवय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह सोमवार के घोषणा करे रिहिन कि देश म करीबन 80 करोड़ लोगन मन ल नवंबर तक ए योजना के लाभ दे जाही। ए योजना के तहत राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम 2013 के तहत जम्मो लाभार्थी परिवार के सदस्य मन ल हर माह 5 किलोग्राम चाउर या गेहूं मुफ्त प्रदान करे जाथे। केंद्रीय उपभोक्ता मामला अउ सार्वजनिक वितरण मंत्रालय ह बताइन हे कि केंद्र सरकार ह प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के तहत खाद्य सब्सिडी, अंतर्राज्यीय परिवहन अउ वितरक मन के लाभ समेत वितरण के सब्बो खर्चा वहन करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म वर्चुअल माध्यम ले मुंगेली अउ बेमेतरा जिला म आने-आने विकास कार्य के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। एमा मुंगेली जिला म करीबन 276 करोड़ रुपया अउ बेमेतरा जिला म 172 करोड़ रुपया लागत के आने-आने विकास कार्य शामिल हवय। Steel Authority of India Limited, SAIL ह वित्तीय बछर 2020-21 के चौथा तिमाही के संगे संग वार्षिक वित्तीय परिणाम मन के घोषणा करिन हे। सेल ह कोरोना संक्रमण के चलत उत्पन्न चुनौती मन के बावजूद वित्तीय बछर 2021 म सभी मानक मन म बढ़िया प्रदर्शन करे हे। सेल के अध्यक्ष सोमा मंडल ह बताइन कि कंपनी ह वित्तीय बछर 2021 के दौरान उत्पादन अउ वित्तीय प्रदर्शन म एक साथ बढ़ोतरी दर्ज करे हे। टीम सेल ह पहली छमाही के दौरान गंभीर चुनौती मन के बीच एकजुटता ले काम करिन हे। सेल अध्यक्ष ह किहिन कि वित्तीय बछर 2021 के दूसर छमाही म आर्थिक गतिविधि मन म सुधार के चलत स्टील के मांग म उछाल देखे ला मिले हे। कंपनी ह परिचालन दक्षता म सुधार के संगे संग बाजार के मांग के अनुसार उत्पादन ल बढ़ाए म ध्यान केंद्रित करिन, जेखर ले कंपनी ल बढ़िया प्रदर्शन करे म मदद मिलिस। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार के 2.5 बछर के कार्यकाल ल विफल बताइन हे। श्री साय ह आज दुरूग म पत्रकार मन ले गोठबात करत किहिन कि राज्य सरकार के 2.5 साल के कार्यकाल ल जनता के साथ वादा खिलाफी करे अउ अराजकता के काला अध्याय के रूप में मनाए जाही। ओमन बताइन कि भाजपा कार्यकर्ता जनता के बीच जाके राज्य सरकार के विफलता मन ल उजागर करही। जानबा के मुताबिक, भाजपा ह आज ले 17 जून तक राज्य सरकार डहार ले जनता ले करे गे वादा ल पूरा न करे के खिलाफ आंदोलन शुरू करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बाचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 18वां कड़ी के प्रसारण काली 13 जून के करे जाही। मुख्यमंत्री लोकवाणी म ए बखत राजीव गांधी किसान न्याय योजना के विस्तार ऊपर प्रदेशवासी मन ले गोठबात करही। लोकवाणी के प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल डहार ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक होही। आज विश्व बाल श्रम निषेध दिवस हवय। ए बछर के विषय हे, अभी कार्रवाई करें, बाल श्रम समाप्त करें। एती छत्तीसगढ़ म घलो विश्व बाल श्रम निषेध दिवस के मौका म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। दुर्ग जिला म जिला विधिक सेवा प्राधिकरण, श्रम विभाग, महिला अउ बाल विकास विभाग अउ पुलिस प्रशासन डहार ले बाल श्रम के रोकथाम खातिर अभियान चलाए गीस। Institute of Chartered Accountants of India के चैलेंजिंग the challenge विषय म रईपुर म तीन दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन के आयोजन करे जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए अधिवेशन के वर्चुअल उद्घाटन करत किहीन कि आईसीएआई ह बड़ समसामयिक विषय ल गोठबात खातिर चुने हे। ओमन किहीन कि वर्तमान समय म बड़ अकन चुनौती मन हमर सामने मौजूद हवय, जेखर निदान हमन दृढ़ इच्छा शक्ति अउ सही फैसला लेके कर सकत हन। दंतेवाड़ा जिला म लोन वर्राटू अभियान के तहत पांच झिन माओवादी मन ह किरंदुल थाना प्रभारी के समक्ष आत्मसमर्पण कर दीन हे। ए माओवादी मन बड़ समय ले दरभा डिवीजन एरिया कमेटी के तहत माओवादी संगठन म सक्रिय रिहीन। उहें, बीजापुर जिला म घलो एक माओवादी दंपत्ति ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दीन। ए माओवादी मन ऊपर कई ठिन हिंसक वारदात मन म शामिल होए के आरोप रिहीन। एती राजनांदगांव जिला म मानपुर पुलिस ह माओवादी मन के एक झिन सहयोगी ल गिरफ्तार करे हे। एखर पास ले पुलिस ह बड़ मात्रा म बम बनाए के सामान घलो बरामद करे हे। बिलासपुर पुलिस ह तखतपुर थाना क्षेत्र के ग्राम खपरी के एक ठिन गोदाम म छापा मार के 10 क्विंटल गांजा जब्त करे हे। जब्त करे गे गांजा के अनुमानित कीमत करीबन 1 करोड़ रुपया बताए जावत हे। जिला के पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल ह बताइन कि मुखबिर ले मिले सूचना के आधार म ए कार्रवाई करे गिस। ए मामला म मोपका निवासी एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे गे हे, जेखर ले पुलिस पूछताछ करत हवय। अउ अब जानथन मौसम के हाल। दक्षिण पश्चिम मानसून के छत्तीसगढ़ म प्रवेश करे के संगे संग प्रदेश के कई जगह म बारिश के शुरुआत होगे हवय। पाछू 24 घंटा के दौरान राजधानी रईपुर समेत प्रदेश के कई ठिन जगह म हल्का ले मध्यम बारिश दर्ज करे गिस। मौसम विभाग के मुताबिक निम्न दाब के क्षेत्र उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी अउ उखर ले लगे उत्तरी ओडिशा तट अउ पश्चिम बंगाल के तट के ऊपर स्थित हवय, जेकर अधिक प्रबल होके पश्चिम उत्तर पश्चिम दिशा म आगू बाढ़त ओडिशा, झारखंड अउ उत्तर छत्तीसगढ़ डहार अवइया 2-3 दिन म आगू बढ़े के संभावना हे। एखर प्रभाव ले अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के आने-आने जगह मन म मध्यम ले भारी वर्षा हो सकत हे। उहें, एक दू जगह मन म गरज चमक के संग बिजली गिरे के चेतावनी घलो दे गे हावय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म अब तक जम्मो आयु वर्ग के पात्र लोगन मन ल 72,16,000 ले जादा कोरोना के टीका लगाए जा चुके हे। भारतीय खाद्य निगम ह प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के तहत जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल 70 लाख टन ले अधिक मुफ्त खाद्यान्न के आपूर्ति कर दे हावय। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 18वां कड़ी के प्रसारण काली 13 जून के करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।